संगवारी हो, जोहार, मैं खोवालाल। अभी ऑफिस ले रूम जावत हूँ, तो बीच रास्ता में रुके हूँ मैं ह। अभी हल्का हल्का पानी गिरत हे, समय होवत हे शाम के 7:30। तो पानी गिरत तो मोर मन में एक ठन ख्याल आइस कि बचपन में जब स्कूल जाए के टाइम पानी गिरे बरसात के दिन में, तो हमन एक ठन बहाना बनावन कि पानी गिरत हे तो आज स्कूल नहीं जाने सकन। लेकिन जब जिम्मेदारी आथे ना, तब पानी, बरसात, जड़कल्ला, सर्दी, खांसी, बुखार कुछू नहीं दिखे। मतलब सब एक ठन मानसिकता रहथे कि आज ड्यूटी जाना है, काम में जाना है, मतलब जाना है। अगर नहीं जाऊँ तो फिर आज के एब्सेंट हो जाही, आज के मोर गैर हाजिरी हो जाही। तो जिम्मेदारी हा सब सिखाए थे बाबू। अरे बरसात में घलो तेहा नहीं देखस कि भले रेनकोट नहीं रही, त बोलते बिना रेनकोट के भीगत चले जावे, ताकि आज के एब्सेंट मत लगे, आज के मोर रोजी मत कटे, आज के मोर दिहाड़ी मत कटे। जोहार।